हेलो दोस्तों, स्वागत बा आप सभी के हमारे चैनल भोजपुरी फैक्ट बॉक्स में। दोस्तों, मेहरारू भगवान द्वारा बनाई गई अद्भुत रचना बाटी। कोनो भी देश की महानता और संस्कृति में मेहरारू के विशेष स्थान होला और वेद पुराण में भी मेहरारू के विशेष दर्जा मिलल बा। साथ ही भाई लोग, अगर मेहरारू अच्छे विचार वाली हो तो ऊ घर के जन्नत बना देली। वहीं अगर मेहरारू गलत विचार वाली हुई तो घर के नरक बनावे में भी कोनो कसर नहीं छोड़ेली। भाई लोग, आप सब खुद ही ऐसा मेहरारू के देखले हो कब जे मायके से ससुराल आवेलीन तो अपने घर के बहुत मान सम्मान देलीन और मिट्टी के घर के स्वर्ग बना देलीन। ठीक वही के तरह ऐसा मेहरारू के मान सम्मान भी मिलाला। लेकिन भाई लोग, कुछ मेहरारू ऐसा भी होलिन जे मायके से ससुराल आवेलीन ता ऊ आपन और अपने मर्दे के ही ख्याल रखेलीन और परिवार के अलग करे के पूरा कोशिश में जुट जालीन, काहे कि उनके परिवार से कोनो मतलब नहीं रहाला। समाज में ऐसा मेहरारू घर परिवार दोनों के बर्बाद कर देली और सोना जैसन घर के मिट्टी में मिला के राख कर देली। तब भाई लोग, आज हम बात करे वाला बाटी एक ऐसा मेहरारू के बारे में जे गरीब परिवार से बाटी, पर वो मेहरारू अपने घर परिवार और गांव के नाम रोशन कर देल बाटी। साथ ही भाई लोग, वो मेहरारू के नाम आज पूरे सोशल मीडिया पे छा गईल बा। हम आप सभी के बता दें कि ऊ मेहरारू के नाम मालती चौहान बा, जे मिस्टर विष्णु राज के धर्म पत्नी बाटीन। जानकारी खातिर हम आप सभी के बता दें कि मालती चौहान एक सामान्य परिवार से नाता रखेलीन और ई अपने ससुराल में परिवार के साथ सुखी जीवन बितावत बाटीन। आप सभी के जानकर हैरानी हो सकाला कि इनकर पति विष्णु राज एक मजदूर व्यक्ति रहलन, पर जब से मालती चौहान इनकर जिंदगी में आईलीन तो इनकर जैसे किस्मत ही पलट गई। जब विष्णु राज से इंटरव्यू में पूछल गई कि उनकर पत्नी के उनकर जिंदगी में का महत्व बा, तब विष्णु राज कहलें कि मालती चौहान एक लक्ष्मी के रूप बाटी जे हमरे जिंदगी में आईलीन और हमसे प्यार भी बहुत करेलीन। उनकर इहो कहना रहल कि मालती चौहान एक पतिव्रता नारी बाटी जे उनकर बड़ा किस्मत से मिलल बाटी। जानकारी खातिर हम आप सभी के बता दें कि मालती चौहान अपने परिवार के बारे में हमेशा सोचते रहेली, तभी तो उनकर नाना नानी उनके खूब तारीफ भी करेले। मालती चौहान अपने ससुराल वालन के देखभाल अच्छे से करेलीन और परिवार के हमेशा जोड़े के कोशिश में लगल रहेलीन। आज मालती चौहान एक यूट्यूबर भी बाटीन, जहां इनके यूट्यूब पर लाखों सब्सक्राइबर बाटे। ई चाहतीन तो अपने खातिर बहुत कुछ कर लेतीन, लेकिन ई अपने परिवार खातिर कुछ अलग करल चाहत हैं ताकि इनकर परिवार हमेशा खुश रहे। विष्णु राज आज जवन कुछ भी बाटे वो अपने पत्नी मालती चौहान के वजह से ही बाटे। जे इज्जत उनके आज समाज में मिलत बा ओकर असली हकदार इनकर मेहरारू बाटी। तो भाई लोग, मालती चौहान के भगवान हमेशा ऐसे ही खुश रखें और हमन के यूट्यूब फैमिली की तरफ से दोनों जोड़ी के हमेशा आशीर्वाद मिलत रहे। आप सबके आज के ई वीडियो कैसन लगल नीचे कमेंट बॉक्स में जरूर बतावल जाए। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।